जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो। तो संगवारी हो, आप मन ह डिमांड करे हो कि दीदी कॉटन लिनन में ला साड़ी ऐसे करके, तो मैं ह चलो लाए हूँ आप मन के लिए। ये सेपरेट वीडियो होने वाला है कॉटन लिनन के ऊपर में। और एकर ना प्रिंट और एकर जेन डिजाइन है ना, वो बहुत ज़्यादा खूबसूरत है ना, आप मन ल बहुत कम देखे ले मिलही संगवारी हो। एकरे प्लेन वाला आप मन बहुत झन ल देखे हो पहिने, लेकिन एमा जेन सीक्वेंस में आहे बे, पास से दिखा दे गंगा, एमा जेन सीक्वेंस आए ना संगवारी हो, ये आप मन ह बहुत कम ही देखे हो। तो ये साड़ी कुछ ऐसे है, देख सकत हो, एदे पास से एकदम खूबसूरत लगने वाला है ये साड़ी ह। अब एला खोल के दिखात हूँ, चलो। तो ये खुले के बाद कुछ ऐसे लगने वाला है, पहला बार ही खुलत है। बाकी एला ज़्यादा साड़ी ला खोल के तो नहीं दिखाऊँ हमन दुकान में। तो ये कुछ ऐसे संगवारी हो देख सकत हो, एकर पल्लू कुछ ऐसे आने वाला है। और ना एकर जेन पूरा साड़ी भर है संगवारी हो, ओमा पूरा ना ऊपर से धागा दिए हुए देख सकत हो एदे। और एमे ना पूरा सीक्वेंस लगे हुए है, देख सकत हो। पास से दिखाए का ना, ये देखो पूरा धागा लगे हुए संगवारी हो ऊपर से, और पूरा सीक्वेंस लगे हुए है, जेन है ना उतना ज़्यादा अभी अच्छा से नहीं दिखत है, लेकिन ना अंधेला में बहुत ज़्यादा अच्छा दिखने वाला है बे, शाइनिंग करने वाला है बे ये साड़ी है। ये देख सकत हो बहुत ज़्यादा खूबसूरत है बे एकर प्रिंट है, और पूरा साड़ी भर में है बे। एक डिजाइन के एक ही कलर है संगवारी हो, तो ये सिंगल ही पीस मिलने वाला है। और एकर जेन ब्लाउज है बे ना, तेन भी बहुत ज़्यादा खूबसूरत है बे, एमे भी प्रिंट दिए हुए है बे, देख सकत हो। अब आथन एकरे ही दूसरा डिजाइन के ऊपर में, और ये भी बहुत ज़्यादा अच्छा लगिस मोला, तो खुद बर रखे के मन करत है ये वाला साड़ी ला। ये देख सकत हो एकदम खूबसूरत लगने वाला है संगवारी हो, ये एकदम ज़्यादा अच्छा है, हट के यूनिक कलर है बे। तो चलो एला खोल के दिखात हूँ, और जल्दी से आप मन ह ऑर्डर कर लो संगवारी हो, ये 1000 से अंदर में आने वाले है बे ये साड़ी मन ह। तो जल्दी से ना ऑर्डर बुक करा, सिर्फ एमा दोए पीस है बे, ये देख सकत हो। और एकर ना पल्लू कुछ एकदम यूनिक है बे, देख सकत हो यूनिक प्रिंट है। और एमा भी ऊपर से धागा निकले हुए देख सकत हो, और ओमा ना सीक्वेंस लगे हुए छोटे छोटे से, जेन ह चुभे नहीं, तो चुभे के डर तो बिल्कुल नहीं, तो चुभे के डर तो बिल्कुल भी नहीं है साड़ी में। तो देख सकत हो, और एकर ना कुछ पट्टी इस प्रकार के आने वाला है। और ये ना मुड़थे ना संगवारी, वो टाइप के कपड़ा नहीं है, ये नहीं मुड़े, देख सकत हो। बहुत खूबसूरत लगिस हे ये साड़ी ह मोला। ये दे, और एकर ना जेन ब्लाउज के प्रिंट है ना, ये भी एकदम डिफरेंट हवे, तो एकदम सुंदर लगत हे। ये दूसरा साड़ी में भी चल जाही। अब आथन संगवारी हो एकरे ना तीसरा डिजाइन के बारी। अब आथन संगवारी हो एकरे तीसरा डिजाइन के ऊपर। ये भी है संगवारी हो, लेकिन ना ये ना थोड़ा से ओकर से सॉफ्ट में आने वाला है बे कपड़ा है एकर। तो चलो एला भी खोलथन। ये देख सकत हो एकर ना जेन पल्लू है संगवारी हो, ये भी एकदम यूनिक है। और एकर कलर है ना, वो भी एकदम सुंदर लगत है, देख सकत हो। फ्लावर बने हे बे, गुलाब बने हुए हे बे। और एकरो ऊपर में धागा ऊपर से दिए हुए हे बे, और ना ये में सीक्वेंस लगे हे, जेन हा हल्का हल्का साइन मारत हे बे। अभी ये दे, एमा अच्छा से उभरत हे बे, जेन एकर साइनिंग हे तेन हा, ये देख सकत हो। और ये रात कन तो बहुत सुंदर दिखने वाला हे बे। और एकर जेन ब्लाउज हे तेन कुछ इस प्रकार है। और वो 1000 के अंदर हरे संगवारी हो, तो जल्दी जल्दी से आप मन ऑर्डर कर दिए हुए नंबर में। ओकर बाद आथन हमन ह नेक्स्ट साड़ी के ऊपर। तो ये भी यूनिक साड़ी हरे संगवारी हो, लिनन कॉटन के। और एला मैं पूरा खोल के नहीं दिखाऊँ, काबर कि मैं सब साड़ी नहीं खोल सकूँ, ये कॉटन हरे ना, तेकर नाम से। और एकर ना जेन प्रिंट एकदम सुंदर लगे, देख सकत हो, एकदम यूनिक है एकर प्रिंट है, मोला बहुत ज़्यादा खूबसूरत लगिस हे। और एकर जेन ब्लाउज है ना संगवारी हो, तेन हा प्लेन में ग्रीन कलर के दिए हे, देख सकत हो, ये देख सकत हो, ये कलर में आही एकर ब्लाउज है। और पूरा साड़ी भर ऐसने ही प्रिंट मिलने वाला है आप मन ला। तो जल्दी से ऑर्डर करो संगवारी हो, अगर आप मन ला ये साड़ी पसंद आवत होही त। सिर्फ सिंगल सिंगल पीस हवे। ओकर बाद आथन एकरे ही दूसरा डिजाइन के ऊपर में। तो एकर डिजाइन कुछ ऐसे हवे, देख सकत हो, ये भी यूनिक हवे, एकदम यूनिक यूनिक पीस है संगवारी हो सब हा। मोला तो बहुत पसंद आवत है। और एकर जेन पल्लू है ना, तेन कुछ इस प्रकार के आने वाला है, देख सकत हो। ये एकर पल्लू हरे, छोटे से पल्लू। और जेन एकर ब्लाउज रही ना, एकर ब्लाउज है संगवारी हो, ये वो है ना, ये वाले कलर में आने वाला है, देख सकत हो। ये ओकर ब्लाउज हरे। अब एकर दूसरा कलर के बारी संगवारी हो, मतलब दूसरा डिजाइन के बारी। और ये भी एकदम यूनिक हेवय, देख सकत हो, एकदम अच्छा लगत हे एकर डिजाइन हे तेन मन ह, एदे। और एकर पल्लो ह कुछ इस प्रकार से आने वाला है, एदे, ये देख सकत हो, ये एकर पल्लो हरे। और एकर ब्लाउज हे तेन ह कुछ इस प्रकार के हे दे। ये ब्लाउज हरे और ये साड़ी हरे। तो संगवारी हो, इतना साड़ी में जेन भी पसंद आए होही ना, तेकर लिए आप मन ह जल्दी से ऑर्डर कर सकथो, व्हाट्सएप में मैसेज कर सकथो। जेला भरोसा नहीं होही, तेन मन ह व्हाट्सएप कॉल में मोर से बात कर सकथो। तो चलो संगवारी हो, बस आज के लिए इतना ही। आप मन ला कैसे लागिस वीडियो, कमेंट करके जरूर से बताओ। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।